अच्छा भैया, हम गायक कलाकार व्यास मुकेश सिंह रवा सब भोजपुरिया समाज के चरण में कोटि कोटि बार नमन करतनी। हमनी एक बार फिर रवा सब के बीच में कुछ भजन कीर्तन लेके उपस्थित भइल बानी। जगदम्बा स्टूडियो चारी ऋतुराज बाबू के सानिध्य में संगे सहयोगी कलाकार बेंजो पर छोट भाई बबलू बाबू, तबला के साथ भाई निकू सिंह जी बानी, जोरी पर बबुआ विकास जी बानी। आई सबसे पहले एगो भजन से सेवा बा। गोस्वामी तुलसीदास जी लिखतानी कि बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ यही गावा। बहुत ही भाग्य से हमनी के मनुष्य के शरीर मिलल बा। भगवान के भजन यदि ना हुई तो बाद में बहुत परेशानी हुई। इसे कहे के बा, तपा के मानुष जन्म जे भजन ना करी, तपा के मानुष जन्म जे भजन ना करी, उता अंत समय बच दैबे करी। जन्म जे भजन ना करी, उता अंत समय बच दैबे करी। जहिया आई बुलावा साजन के, जहिया आई बुलावा ओ साजन के, लोर अखिया से झरे झरे दहैबे करी।
ई मार्ग बतावल बसंतन के ई मार्ग बतावल बसंतन के भवनी दिभारी से तरबे करी भजन ना करी उता अंत समय पछताइबे करी। ऐसे कहते हैं बबलू बाबू, बात मानो राजेश जी भजन कइला मुकेश मुक्ति के अपना जतन कइला। मुकेश मुक्ति के अपना जतन कइला। जे बीतावल विषय में समय सगरी जे बीतावल विषय में समय सगरी उता अंत समय पछताइबे करी। बाके मानुष जन्म जे भजन ना करी उता अंत समय हरि जी के नाम उहे नैया पार करी हैं, उद्धार करी हैं। उहे नैया पार करी हैं, उद्धार करी हैं।
ए भैया ये मनुष्य के जन शरीर मिलल बा ई माटी से बनल बा, एक दिन माटिया में मिल जाई। ऐसे गुमान का करे के हम माटी के देहिया एक दिन माटी में गल जाई। पानी में फेंकल जईबू चाहे आगी में जल जाई। माटी के हदेहिया एक दिन माटी में गल जाई। पानी में फेंकल जईबू चाहे आगी में जल जाई। सुना ना लयदार करना विचार उहे उपकार करी हैं उधार करी हैं। उहे नैया पार करी हैं उधार करी हैं। से मरले प्रेम से भजले उतरले जे बैरे बढ़वले से मरले। सुनो समहतिया मनबतिया हो सागर से पार करी हैं उधार करी हैं। उहे नैया पार करी हैं उधार करी हैं। छोड़ दे रे पगला बाउर ते काम अब से जपले हरि जी के नाम उहे बेरा पार करी हैं उधार करी हैं। उहे नैया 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 पार करी हैं उधार करी हैं। अच्छा भैया एक और अलग भजन हमने का रवा सबके बीच में लेके आई बनी। भगवान के बिना भजन के ये जिंदगी बेकार बा। इससे को भक्त के कहना बा जप राम सिया अमूरख जिया ऐसन सुंदर देहिया बार बार ना होई। बिना हरि भजन के नैया भव से पार ना होई। बार बार ना होई। बिना हरि भजन के नैया
भव से पार ना हुई। प्रमाण बा जिन जिन कइले भजन सिया राम के दिन दिन तारी गइल गइले सूर्य धाम के। जिन जिन कइले भजन सिया राम के दिन दिन तारी गइल गइले सूर्य धाम के। गइले सूर्य धाम के बिसला पिया जिया घोटा जतन घोटाई बेकार ना हुई। बिना हरि भजन के नैया भव से पार ना हुई। प्रमाण बा ताला बनी चाहे नौ ताला घरवा में माई बाबू बावरी बार लाला। ताला दू ताला बनी चाहे नौ ताला घरवा में माई बाबू भाई चाहे लाला भाई चाहे लाला। अवरतिया अबूरक जिया अपन जे कर बुझाऊ तुहार ना होई। बिना हरि भजन के नैया भव से पार ना होई। बार ना हुई बिना हरि भजन के नैया भव से पार ना हुई। जय हो। ऐसे निकू भाई अभियों से चेत जाए के बाद ना तो अब पछताए होत का जब चिड़िया चुग गई खेत। अंत में कहब काहे भुलाइल बारा अबहु से चेत बड़ी पछताई चिड़ई चुग जाई खेत।
चेत बड़ी पछतैबा चिड़ै चुग जाई खेत चुग जाई खेत रोई अखिया मूर्ख जिया दिलीप जी के सपना तब साकार ना हुई बिना हरि भजन के नैया भव से पार ना हुई ऐसन सुंदर देहिया बार बार ना हुई बिना हरि भजन के नैया भव से पार ना हुई ऐसन सुंदर देहिया बार बार ना हुई बिना हरि भजन के नैया भव से पार ना हुई बिना हरि भजन के नैया भव से पार ना हुई बिना हरि भजन के नैया भव से पार ना हुई। अच्छा भैया ये दुनिया में जौन भी हो रहल बा सब भगवान की मर्जी से ही होला। लिखल बा के बिन हरि कृपा तृण न डोले ओ प्रभु के बिना मर्जी के एगो पत्ता तक ना हिलेला। तो कवि महेश जी के एगो रचना बा रवा सबके सुनावत नहीं। चाहिए उहे हो लाए नाथ जी चाहिए उहे होला जी जी चाहिए उहे होला जी। सवरी के जवरी जासु न केहू बैरी भइले गाँव टोला जी। सवरी के जवरी जासु न केहू बैरी भइले गाँव टोला जी। भगति ज्ञान के खान सौंप के भगति ज्ञान के खाने सौंप के भर दिहन खुशियन से झोला जी। चाहिए उहे होला नाथ
जी चाहिए उहे उहे भोला जी। भाव रहे तो नाव न डूबे पार लगा दिले डोला जी। भाव रहे तो नाव ना डूबे पार लगा दिले डोला जी। रहे ना सभी तरीके वंश जयन समय रहे ना सभी तरीके वंश जयन समय तो पथलो पर जामल मोला जी चाहिए उहे उहे भोला नाथ जी चाहिए उहे उहे भोला जी। रानी है बबलू बाबू यही से अंत में कहे के बाद साफे मिलल बा साफे राखी मोइल न हो पावे चोला जी। साफे मिलल बा साफे राखी मोइल न हो पावे चोला जी। निक भाई महेश मुकेश पार न पैब दिलीप महेश पार न पैब दूर से दिखाई दी है लोला जी। मुकेश दिलीप पार न पैब दूर से दिखा दी है लोला जी चाहिए उहे उहे भोला नाथ जी चाहिए उहे उहे भोला जी चाहिए उहे उहे भोला नाथ जी चाहिए उहे उहे भोला जी। अच्छा भैया आई रवा सबके एगो छपरहिया पूर्वी से सेवा बा कहल बा कि नहीं कलिकरमन भक्ति विवेकु राम नाम अवलंबन एकू। ये दुनिया में भगवान के नाम के बिना कुछ बाना। आई हमने के उम्र
असही व्यर्थ में जा रहल बा। तो इससे भगवान के भजन कईल बहुत जरूरी बा। निकू भाई उमिरिया बीत गईली भजन कर सिया राम के उमिरिया बीत गईली अरे भजन कर सिया राम के तो कटी जिंदगी राम से उमिरिया बीत गईली भजन कर सिया राम के कटी जिंदगी राम से बना रहा बबलू बबुआ। यह बात है, यह बात है। अरे करेज का हो बाबू। निकू भाई बना नहीं। उमरिया बीत गईली भजन करो सिया राम के कटी जिंदगी आराम से ना। लिखल बा ईश्वर अंश जीव अविनाशी चेतन अमल सहज सुखराशि। हमने क्या कहा हुई सन ऐजा का करत तनी सन ए पर हमने के ध्यान देवे के बा। बबलू बाबू तो हुआ ईश्वर के अंश मान सरोवर के हंस हुआ मान सरोवर के हंस होके ए तू का करता रह तनाता जोरल रे बारो क्रोध मोह काम से तनाता जोरल रे बारो क्रोध मोह काम से कट जिंदगी आराम से
तुलसी बाबा लिखता नहीं कि बड़े भाग मनुष्य तन पावा सुर दुर्लभ सब ग्रंथ यही गावा। ये हमनी के मनुष्य के शरीर बहुत तपस्या कैला के बाद मिलल बा। ये शरीर के पावे खातिर देवता लोग भी तरसेला, लेकिन भगवान हमनी के इंसान बनौनी। हमनी के अंदर यदि इंसानियत नहीं खे ते में भगवान के दोष ना, ये हमनी के अपन दोष बा। ऐसे निकू भाई तमानो हौवा त जानो दया के छाता सर पे ताना मानो। तबे ए अनु बाबा तबे बचबे बाबू पाप रूपी घाम से। तबे बचबे बबुआ पाप रूपी घाम से। कट जिंदगी आराम से ना। भाई हार मांस का शरीर हो, माटी के बनल शरीर एक दिन माटिया में मिल जाई तो गुमान का करे के बा। ऐसे बबलू बाबू जेही पर कैला अभिमान नहीं हो 4 दिन के जान जेही पर। से तो कटी जिंदगी राम से ना। Oh
से कट जिंदगी आराम से उमरिया बीत गईली भजन कर सिया राम के